ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया न्ह्यब्वया टाइम टु टक ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना जि राकेश खड्गीपाखें। नेपाल मण्डल टक टु टाइम ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तुइ खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। नापनापं थन जिमिसं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या, अथे उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु बारे नं खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु स्वास्थ्य क्षेत्रयात कःघाना खः। लिपांगु अवस्थाय् प्राणघातक रूपं कयातःगु, दीर्घ रूपं कयातःगु क्यान्सर ल्वय् दिन प्रतिदिन मनूतय्त लगय् जुयाच्वंगु दु। क्यान्सर ल्वचं गुकथं लगय् जुइ, थुकिया लक्षण छु खः, थुकिं बचय् जुइ फइ ले मफइ ले धइगु बारे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। विश्व न्यंक हलिं न्यंक हे क्यान्सर ल्वचं मनूत आक्रान्त जुयाच्वंगु अवस्था दु। थ्व हे झ्वलय् फेब्रुअरी 4 खुन्हु विश्व क्यान्सर दिवस हंगु खःसा, अथे 15 फेब्रुअरी खुन्हु इन्टरनेसनल चाइल्ड क्यान्सर डे धकाः हंगु जुल। लिपांगु अवस्थाय् नेपालय् मस्तय्त क्यान्सर गुकथं जुयाच्वंगु दु, व क्यान्सर लाय्के फइ कि मफइ धइगु बारे खँल्हाबल्हा यायेगु निंतिं नेपाल क्यान्सर अस्पतालया कार्यकारी अध्यक्ष डाक्टर सुदीप श्रेष्ठजुयात जिमिसं पाहां कथं ब्वना तयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। डाक्टर सुदीप, टाइम टु टक ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। नमस्ते। झीसं उखुन्हु दिनी फेब्रुअरी 4 खुन्हु विश्व क्यान्सर दिवस, अथे फेब्रुअरी 15 खुन्हु मस्तय् क्यान्सर दिवस, अन्तर्राष्ट्रिय मस्तय् चाइल्ड क्यान्सर दिवस। हजुर, हजुर। लिपांगु अवस्थाय् नेपालय् क्यान्सर ल्वचं कःपिनिगु अवस्था छु दु? थ्व चाहिँ बढे जुयाच्वंगु दु धायेमाः, मखु ला। हरेक वर्ष थ्व चाहिँ क्यान्सरया चाहिँ अवस्था चाहिँ बढे जुयावंगु दु। संसारभरि गय् बढे जुयावंगु खः, नेपालय् नं जिमिसं व हे अनुभव यानाच्वनागु दु। अले थ्व क्यान्सर दिवस नेपालय् थौंकन्हय् बढे जुयाच्वंगु कारण चाहिँ छिगु विचारय् चाहिँ छु थें च्वं? दिवस बढे जूगु कारण धइगु चाहिँ थ्व मेन दिवस थ्व संसारभरि मानय् यानाच्वंगु छगू दिवस जुल। उकी मेन चाहिँ कारण धइगु चाहिँ थ्व अवेरनेस क्रिएट यायेत खः, मखु ला। छाय् क्यान्सर धइगु चाहिँ थ्व समाजया लागि चाहिँ गु हिसाबं क्यान्सरं दुःख बियाच्वंगु दु। उकिया लागि चाहिँ छगू दक्व मनू मिले जुयाः थ्व रोगया लागि ल्वायेत चाहिँ छगू जनमानसय् चाहिँ जनचेतना बियु। अले सरकारी क्षेत्रय् थुकिया लागि पोलिसी दय्केगुलिइ चाहिँ घचघच्या यायेगु जुल, मखु ला। अयो चिजया लागि थ्व दिवस मानय् याइगु खः। आः थ्व मनूतय् जागरण भतिचा बढे जुयावःगु जुयाः, अथवा रोगया नं चाहिँ मात्रा बढे जुयावःगु जुयाः, विभिन्न संघ संस्था आः थौंकन्हय् थ्व विभिन्न दिवस चाहिँ मानय् यानाच्वंगु दु। वर्षभरि चाहिँ क्यान्सरया लाःगु धायेगु खःसा हरेक महिना छगू न छगू क्यान्सरया कि छगू अथवा निगू अथवा स्वंगू तकया क्यान्सरया नं महिना चाहिँ लाः का। व हिसाबं अले व छगू छगू क्यान्सरया जक जिमिसं दिवस मानय् यात धकाः धाल नं, व हरेक महिना चाहिँ निगू स्वंगू लाः वः। व हिसाबं नं थ्व यक्व दिवस मानय् याःगु थें खने दु खः। थ्व क्यान्सर दिवस धाःसाथं झीत क्यान्सर धायेवं हे छगू प्राणघातक रोग धकाः नं कायेगु या, छगू दीर्घकालीन रोग कथं कायेगु या। थ्व राज्यं धयादिल, राज्यं नं छगू कथं जनचेतना फैले यानाच्वंगु अवस्था दु। तर अय् जूतकपिं नं थ्व क्यान्सरया ल्वचं कःपिं चाहिँ घटे जुइ सट्टा बढे जुइ, दिन प्रतिदिन अझ बढे जुइच्वंगु कारण चाहिँ छु थें च्वं छिगु विचारय्? थुकिया यक्व कारण दु। मखु ला, थ्व जनचेतना चाहिँ झीसं जू धाःसा नं एकदमै मगाः तिनि। धाःसा नि थ्व जनचेतना जुल, व सहर केन्द्रित जुल। सहर केन्द्रित जुल। अले थुके गय् यानाः बचय् जुइ धाःगु कारण चाहिँ उलि मजू। अले आः थुके चाहिँ बढे जूगु कारण चाहिँ झीगु जीवनशैली खःगु, मखु ला। झी थ्व प्रकृति नाप उकिं बिस्युं वनाः यक्व यानाः थ्व मानवं दय्कूगुपति चिज, कृत्रिम वस्तुलय् अप्वः एट्र्याक्सन जूगु खने दु। नयेगु त्वनेगुलिइ धायेमाल, मखु ला, च्वनेगुलिइ, रहनसहन, दक्व चिज हे थ्व प्रकृति नाप स्यां अगेन्स्ट वनाच्वंगु दु। उकिं यानाः नं थ्व क्यान्सर रोग चाहिँ बढे जुयाच्वंगु दु। उदाहरणया लागि चाहिँ आः थ्व समाजय् आः थ्व नयेगु च्वनेगुलिइ चाहिँ गुलि आः थ्व झीसं इंग्लिशय् जंक फुड धकाः धाइ, मखु ला, थ्व रेडिमेड खानात जुल। व चाहिँ मचांनिसें नकेगु चलन दु, फेसनया रूपय् चले जुयाच्वंगु दु। खानपिनय् नं थ्व विदेशीतय्सं नइगु थें न्याःगुपति चिज थ्व बारबेक्यू, मखु ला, थ्व थ्व चिजत चाहिँ, व बर्गर, ससेजत चाहिँ थ्व खानात अप्वः नयाच्वंगु जुल। खानाया लागि चाहिँ बांलाकेत विभिन्न आर्टिफिसियल कलर मिले याःगु जुल। मखु ला, आः थ्व चाहिँ प्रकृतिं ब्यूगु खानातय्त, फलफुल, सागपाततय्त भतिचा वइत बांलाकेत उकी नं केमिकल मिले याःगु, उकित पेस्टिसाइडत मिले याःगु जुल। मखु ला, प्लास्टिक बोतलया प्रयोग त जुल, प्लास्टिक सामान। व दक्व चिज यानाः चाहिँ डेफिनेटली झीथाय् चाहिँ समाजय् थ्व रोग बढे जुयाच्वंगु दु हे दु। साथसाथै झीसं थ्व सुतेजन्य वस्तु नं झी उकिया लागि चाहिँ उकिया प्रयोग नं समाजय् उलि घटे जुयाच्वंगु चिज मरु, मखु ला। अय्‌लाः धुनेगु जुल, दक्व चिजं यानाः झीसं थ्व रोग चाहिँ समाजय् चाहिँ बढे जुयावयाच्वंगु दु। छिं धयादिल कि थौंकन्हय् नं लिपांगु अवस्थाय् नं क्यान्सर ल्वचं कःपिं बढे जुयाच्वंगु चाहिँ धुम्रपान, मद्यपान व जंक फुडया कारण, विभिन्न थःगु जीवनशैली नं थौंकन्हय् आर्टिफिसियल लाइफस्टाइल जूगु कारण नं धकाः धयादिल। जिं न्यनेगु छु धाःसा थौंकन्हय् व फलफुल दु नि, जुन फलफुल नयेत ला छगू सिजन नं माः, रिजन नं माः धइगु अवस्था दु। थ्व बाह्रै महिना थौंकन्हय् न्ह्याथाय् नं न्ह्यागु नं फलफुल उपलब्ध जुयाच्वंगु दु। उकिं नं छुं असर जुइ ला थ्व? उके चाहिँ झीगु अध्ययन ला याये मरु, तर डेफिनेटली आः थ्व अवस्था चाहिँ थ्व झीके दकलय् तःधंगु खँ चाहिँ झीसं चाहिँ थ्व गु नं केमिकलत युज याइ, पेस्टिसाइडत जुल, प्रिजर्भेटिभत युज याइ। उकिया लागि चाहिँ नेपालय् चाहिँ गु दुहां वइगु, उकिया लागि छुं कन्ट्रोल मेकानिजम अथवा उकिया मोनिटरिङ यायेगु छुं हे झीथाय् सिस्टम मरु, मखु ला। गु हिसाबं गु डिग्री चाहिँ पेस्टिसाइड युज यानाच्वंगु खः, नये ज्यूपति पेस्टिसाइड खः कि मखु, अथवा लेभलय् अप्वः वंगु दु कि, अथवा प्रिजर्भेटिभ युज यानाच्वंगुलिं गु किसिमं खः, व छुं हे झी लेखाजोखा मरु जुयाः, व झीत चाहिँ व झी थ्व चिजय् चाहिँ डेफिनेटली झीत छुं, झीसं चाय्‌कं मचाय्‌कं झीत असर जुयाच्वंगु चाहिँ जुइमाः। लिपांगु अवस्थाय् मस्तय्‌पति नं क्यान्सर, न्हापा न्हापा धइबलय् क्यान्सर जुइपिं छगू बाज्याः न्हूगुपिं, छगू उमेर गाये धुंकूपिं लिपा ला ब्वयावल, अनावश्यक रूपं ला ब्वयावल धइपिं झीसं न्यने दु। तर थौंकन्हय् चाहिँ मस्तय् तक नं क्यान्सर ब्वलन धइपिं यक्व हे न्यने दु, झीसं सामाजिक सञ्जालय् नं यक्व खने दु। व थौंकन्हय् छु अवस्था दु? क्यान्सर धइगु ला धात्थें धायेगु खःसा न्ह्याम्हेसित जुइपति, नकतिनि बूम्ह मचांनिसें, मखु ला, झी यक्व उमेर दुपिं, झी मां बौ बाज्या बिज्यापिन्त न्ह्याम्हेसित जुइपति क्यान्सर न्ह्यागु नं जू। तर प्रायः जसो क्यान्सर चाहिँ थ्व 30 वर्ष, 40 वर्ष नाघे जुल ला चाहिँ जुइगु चाहिँ व चाहिँ बढे जुया वनी का। जुन झी उमेर गुलि गुलि बढे जुया वल, उलि उलि क्यान्सरया जुइगु सम्भावना बढे जुइ जुल। तर मस्तय्‌लय् चाहिँ भतिचा कम दु जुल। तर छिं धात्थें तुं क्यान्सर चाहिँ मस्तय् जुइगु क्यान्सर नं आः चाहिँ एकदम बढे जुया वःगु दु। आः झीगु थ्व विश्वया स्तरीय गुपति इन्टरनेसनल डाटा अनुसार वंसां नं संसारभरि झन्डै झन्डै प्रत्येक वर्ष 4 लाख मस्त, 20 वर्ष क्वहां वःपिं मनूतय्‌त थ्व क्यान्सर नं डायग्नोसिस जुइ क्यनाच्वंगु दु, मखु ला। उके जक मखु कि हरेक 3 महिना, 3 मिनेटय्, हरेक 3 मिनेटय् छम्ह मचा क्यान्सरं सी। व रेसियोलय् चाहिँ दु। धात्थें 3 मिनेटय् छम्ह मचा क्यान्सरं मदयाच्वंगु दु। व अवस्था दु संसारभरि, मखु ला। व नेपालय् नं व झीथाय् व क्यान्सर चाहिँ मस्तय् क्यान्सर यक्व हे दु। जिं न्यनेदिनु चाहिँ छिं न्हाचः धयादिल, छगू मस्तय्‌सं धयादिल, छगू जंक फुड जुइफु छिं धयादिल थें। तर इमिसं धुम्रपान नं यानाच्वंगु अवस्था मरु, मद्यपान नं यानाच्वंगु अवस्था मरु। तबि नं इमित ल्वचं कयाच्वंगु अवस्था दु। छु कारण खः ले मस्तय्‌त? हो, एकदम बांलाःगु क्वेसन न्यनादिल छिसं। थ्व झी उमेर दुपिन्त, उमेर 30-40 वर्ष गुलि 50 वर्ष लिपापिन्त जुइपति क्यान्सर व मस्तय्‌त जुइगु क्यान्सर चाहिँ एकदमै पाः का। मस्तय्‌त जुइगु क्यान्सर चाहिँ थ्व झीगु थ्व वातावरण जुल, मखु ला, नये च्वने नाप यक्व सम्बन्ध मरु का थ्व। थ्व चाहिँ टोटल्ली वंशाणु नाप रिलेटेड जुइ का। व मचाया चाहिँ वंशाणु चाहिँ छुं हिसाबं उइत खराबी जुइ का व। सुयागु दोष मरु, व मचा बुइबलय् तुं उइ खराबी जुइ। वंशाणु धइगु चाहिँ मां बौपाखें चाहिँ वःगु मखु कि, मचाया हे वंशाणु चाहिँ खराबी जुइगु झीसं सी मखु। मखु ला। अले अयोपिं मस्त जन्मे जुइका चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ मस्तय् जुइगु क्यान्सर चाहिँ जुइ का। तर छगू चिज चाहिँ छु धइगु, मस्तय् जुइपति क्यान्सर चाहिँ छगू हिसाबं चाहिँ 100लय् चाहिँ 70 जवान चाहिँ 70 क्यान्सर चाहिँ लाइपति क्यान्सर का। गु चाहिँ मेपिन्त चाहिँ थ्व उमेर दुपिन्त जुइपति क्यान्सर चाहिँ व सम्भावना कम जुइ। तर मस्तय्‌त जुइगु क्यान्सर चाहिँ प्रायः जु चाहिँ रोग चाहिँ लाइपति क्यान्सर वः का। व हिसाबं चाहिँ मस्तय् क्यान्सर चाहिँ उपचार यात ला चाहिँ लाइपति क्यान्सर। तर इमित चाहिँ सही टाइमय्, सही थासय्, सही उपचार, व कम्प्लिट उपचार जुइमाल का, मखु ला। थ्व हिसाबं, तर व चाहिँ संसारभरि चाहिँ जुयाच्वंगु मरु का। मखु ला, संसारय् चाहिँ थ्व क्यान्सरया प्रविधि एकदम विकास जुयाच्वंगु दु, तर दक्वसिया पहुँच चाहिँ मरु। अले व हिसाबं जु जुयाः नं, थ्व चाहिँ थ्व इन्टरनेसनल कम्युनिटीपिन्सं नं छु थ्व मस्तय् क्यान्सरत छु प्रायोरिटी यानाच्वंगु दु धया, दक्व थ्व मस्तय् चाहिँ थ्व राइट खः, अधिकार खः कि इमिसं नं इमित क्यान्सर जुल धकाः धाल ला चाहिँ इमिगु चाहिँ व क्यान्सरया व क्वालिटी ट्रिटमेन्टया पहुँच चाहिँ बराबर जुइमाः। व थ्व जुइ मज्यू कि ध्यबा अन बांलाः डेभलप कन्ट्री चाहिँ पुरा कम्प्लिट ट्रिटमेन्ट जुइ। डेभलप झीथाय् नं मुलुकय् चाहिँ कम्प्लिट ट्रिटमेन्ट मजुइगु। झीथाय् नं गामय् च्वंपिन्सं ट्रिटमेन्ट काये मखनीगु। पौंचापिन्सं ध्यबा उपचार याये फइ, अय् जुइ मज्यू। थ्व धाःसा थुके चाहिँ थ्व क्युरेबल क्यान्सर खः, मस्तय्त जुइगु क्यान्सर। उके इमित चाहिँ हाइएस्ट प्रायोरिटी, नेपाल सरकारं नं, देशं नं मुलुकत हाइएस्ट प्रायोरिटी तयाः दक्व क्यान्सरय् छगूलय् तये मज्यू। आः चाहिँ छगूलय् तयातःगु दु। छगू हे बास्केटय् तये मज्यू। तर मस्तय् नेपाल सरकारं चाहिँ क्यान्सर धाल ला फुक्कं क्यान्सर चाहिँ छगू हे बास्केटय् तयाः चाहिँ स्वयेगु नं दृष्टिकोण दु। एकदम, एकदम। मस्तय् चाहिँ क्यान्सर धइगु चाहिँ लाइफभरि क्यान्सर खः, मखु ला। उकेत झीसं इन्भेस्टमेन्ट यायेगु धइगु चाहिँ इन्भेस्टमेन्ट अन रिटर्न चाहिँ उइत फाइदा जुइ। छम्ह मस्तय्त झीसं म्वाका लका धाल ला चाहिँ व ला राष्ट्रिय भविष्य खः नि। व लिपा तःधंम्ह मनू जुइ फु नि। वं राष्ट्रयात पे ब्याक याये फु। तर आः उमेर यक्व जूपिन्त धइगु चाहिँ उलि चाहिँ गुलि फाइदा उलि मदये फु। व ला धाये मज्यू जिं, लाइफ धइगु लाइफ हे खः। तर कम्पेयर याःसा मस्तय्त इन्भेस्टमेन्ट यपु यायेमाः। ओके, राज्यं चाहिँ उकेत चाहिँ च्वाइस दःसा चाहिँ यदि ट्रिटमेन्ट चाहिँ इन्भेस्टमेन्ट याये बजेट चाहिँ याये खःसा थ्व लाइफपट्टि क्यान्सरय् अप्वः फोकस यायेमाः। मखु ला, दक्व क्यान्सरय् छगू हे चाहिँ बास्केटय् तयाः स्वये मज्यू। छिं धयादिल, मस्तय्त लाइफपट्टि अधिकांश समयलय् उपचार दत ला न्यूनीकरण जुइपट्टि यक्व सम्भावना दु धकाः धयादिल। अझ नं जिं मथू चाहिँ छु धाःसा, जस्तै झीसं मिस्तय् धकाः धाःसा स्तन क्यान्सर, पाठेघर क्यान्सर धइपट्टि झीसं स्यूपट्टि अवस्था दु। मस्तय् चाहिँ स्पेसिफिक छु क्यान्सर जुइपट्टि खः, डाक्टर साहब? प्रायः जस्तो मस्तय्त जुइपट्टि थ्व रक्त क्यान्सर, ब्लड क्यान्सर धाइ, मखु ला, प्रायः जस्तो चाहिँ इमित जुइपट्टि व क्यान्सर खः। व ब्लड क्यान्सर थौंकन्हय् चाहिँ 90% क्योर जू। व सही टाइमय् सही ट्रिटमेन्ट दत चाहिँ 100लय् 90 जनात रोग लाइ का। धइले समयलय् डायग्नोसिस जुल ला चाहिँ व डायग्नोसिस जक मखु, ट्रिटमेन्ट सही जुइमाल, क्वालिटी ट्रिटमेन्ट जुइमाल। 90% क्योर जुइ का, मखु ला। त व धुंकाः चाहिँ व बाहेक मस्तय्त थ्व ग्ल्यान्डयु क्यान्सर, लिभरयु क्यान्सर, मखु ला, मिखायु क्यान्सर, किडनीयु क्यान्सर, थ्व क्वेंयु क्यान्सर, थ्व क्यान्सर चाहिँ नं यक्व जू। उके थ्व मसल्सयु क्यान्सर त जुल। अय् क्यान्सर चाहिँ यक्व दु। गुकी हजुर। थ्व क्यान्सर चाहिँ अभिभावकं चाहिँ सीकेत थुइकेत चाहिँ गुकथं अभिभावकं नं गुकथं ध्यान बीमाः थें च्वं छिगु बिचारय्? आः मस्तय्सं ला थःगु छु जुइच्वं ला धाये फइच्वंगु अवस्था ला दइ मखु। आः व थःगु जुइच्वंगु चिज वं पुखय् याना फइ मखु, वं सम्बन्धित थासय् वनाः उपचार याये फइगु अवस्था नं मरु। मतलब, व ला अभिभावक हे छगू सचेत जुइमाःगु अवस्था दु। गुकथं अभिभावक सचेत जुइमाः थें च्वं छिगु बिचारय्? डेफिनेटली आः थ्व चाहिँ इम्पोर्टेन्ट क्वेसन खः, मखु ला। आः यक्व यानाः थ्व मस्तय्त जुइ धइगु न्हाचः धयाथें जिं रक्त क्यान्सर, ब्लड क्यान्सर खः। उकेत चाहिँ लक्षण धइगु चाहिँ छु जुइ, सुरु सुरुया थ्व हि चाहिँ जब कम जुयावनी शरीरय्, व टाइमय् मस्त चाहिँ भति थाके जुइका दनि। मेपिं मस्त चाहिँ म्हिता जुयाच्वंसा, उके कःपिं मस्तत भतिचा द्यजक द्यना चाहिँ ग्वातलिउ, भतिचा म्हिता नं ग्वातलिउ, तागत मरु थें, ज्वर वयाच्वं थें जुइ। लिपा जुजुं जुजुं वय्कःयात छ्यंगु त्वइसे च्वनावनी। अले बिस्तार बिस्तारं उइ चाहिँ अब हि चाहिँ कम जुजुं वन का धाल ला उइत चाहिँ शरीरय् ब्लिडिङ जुइपट्टि चाहिँ लक्षणत खनेदया वइका। जस्तै न्हासं ब्लिडिङ वइ, गिजां ब्लड वइ, मखु ला। अले छ्यंगुलिं नं वचु वचु दाग चाहिँ झीसं वक्सि त्वं का धाइ नि दागत, मखु ला। अयो शरीरय् वये फु। अले गिजा मना वये फु। अले लिपा जुजुं जुजुं थ्व तुति चाहिँ क्वय् स्याना वइ थ्व। मस्त यक्व स्याना जिमिसं चाहिँ थ्व स्यात धकाः धाल ला, तःधि जुइत स्याः धकाः चाहिँ मनूतय्सं भतिचा नेग्लेक्ट याःगु नं खने दु जिमिसं, मखु ला। व तुति स्याना वइ, ज्वर वया खने दइ। अले लिपा जुजुं रोग च्यापे जुजुं वन का धाल ला, छाति घाँटी इन्फेक्सन जुइ, छाति इन्फेक्सन जुया, निमोनिया जुया, मनू चाहिँ सिरियस जुया वये फु, मखु ला। अथे नं तुं आः मेगु चाहिँ छगू मस्तय्त जुइ मिखायु क्यान्सर दु, छगू रेटिनोब्लास्टोमा धाःगु दु का नि। व चाहिँ वंशानुगत का चाहिँ क्यान्सर। छम्ह मचायात जुल ला मेपिं मस्तय्त नं जुइ फु। उके चाहिँ टाइमली ट्रिटमेन्ट मयात धाःसा मिखा कां जुइ जक मखु कि, मिखा नं व चाहिँ लाइफ हे वनी। उके चाहिँ लक्षण धइगु चाहिँ आः थ्व मिखाय् चाहिँ धुसि थ्व हाकुगु नानी खनी का ला, नर्मल्ली हाकु स्वनी। तर व चाहिँ अयोपिं व रोग दुपिं मस्तय् चाहिँ नानी चाहिँ दुने चाहिँ व भौचाया मिखा थें कि त्वइक कि ह्याउँक खने दइ का नि, पलक पलक खने दइ। अले व अयो खने दये फु, अथवा स्कुलय् व चाहिँ ब्वं चाहिँ मिखाय् चाहिँ मछुया वयो चाहिँ ब्वनीगुलिइ पावर व जुया वने फु, मखु ला, व नं जुइ फु। अले मेपिं गुलि गुलि मस्तय् चाहिँ थ्व प्वाथय् दुने लिभर जुल, किडनी चाहिँ क्यान्सर ट्युमर बढे जुया वयाच्वनी। अयोपिन्त चाहिँ सुरु सुरु इमिगु चाहिँ नये मया चाहिँ नये मखु, आलस्य जुइ, ग्वतला च्वनीगु। अले ग्रोथ गु हिसाबं जुइमाः खः, इमिगु ग्रोथ जुइ मखु, मखु ला, वेट त उमेर स्वयां मसा चिर्क जुइ। अले लिपा बिस्तार बिस्तार प्वाः फुले जुया स्वइ, अले प्वाथय् भतिभति स्यात धकाः धाये फु। व चाहिँ मनूत यक्व याना नेग्लेक्ट यानाच्वनी। अले लिपा वयेबलय् थ्व लिभरय् थपाय्क, किडनी ट्युमरय् थपाय्क, प्वाः छकलं ट्युमर ट्युमर जुयाक बिरामीत वयाच्वनी। मखु ला, अथे नं तुं मस्तय्त जुइपट्टि क्यान्सरय् थ्व क्वेंयु क्यान्सर नं एकदम दु। प्रायः जसो क्वेंयु क्यान्सर जुइपिं मस्त वइबलय् म्हिता दइ, अले स्याइ, अले व स्याःगु चाहिँ 2-3 हप्ता, 1 महिना तक नं कम जुइ मखु नि, स्यानाच्वनी, अले लिपा तिनि वइका तिनि। तर व चाहिँ स्याना चाहिँ क्यान्सर समयले सीके माल, छुइके माल। जस्तै छिबुति दु नि, आः छिं धइदिल थुलिमछि क्यान्सर त मस्तय्त जुइति अवस्था दु। नेपालय् कन्डसे चाहिँ लंपिं, रिकभर जूपिं चाहिँ गुलि तक दु? मस्तय् ला यक्व हे दु। इमिसं सही ट्रिटमेन्ट काःपिन्त ला इमिगु रिजल्ट एकदम बांलाः जू। तर समस्या चाहिँ छु धाःसा दक्व मस्तय्सं चाहिँ व पहुँच मरु का नि। गुलि गुलि चाहिँ व डायग्नोसिस चाहिँ लेट जुया चाहिँ एकदम अन्तिम अवस्था वइ। गुलि गुलि चाहिँ ट्रिटमेन्ट यायेत वइ, तर ट्रिटमेन्ट चाहिँ कम्प्लिट याये फइ मखु। छाय्‌धाःसा व ट्रिटमेन्ट दुइ चाहिँ यक्व यक्व नं थ्व शहरी क्षेत्रय् जक दु। गामय् निसें ट्रिटमेन्ट दूर दराजय् ला व छु जू धकाः तक नं सी च्वनी मखु त्यो अवस्था। इन केस व लगा क्यान्सर धकाः हे सी मखु त्यो अवस्था। व ला अवस्था अलगै जुल, मखु ला, डायग्नोसिस डिले जुल अलगै जुल। डायग्नोसिस जुइका नं थ्व रोग लाइ धकाः सीका नं इपिं जब ट्रिटमेन्ट वइनि, थ्व ब्लड क्यान्सर ट्रिटमेन्ट धइगु चाहिँ ताःहाकः का मस्तय्त याःगु ट्रिटमेन्ट। 6 महिना, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष तक नं वनी हं, मखु ला। व अपाय्‌हाकः ट्रिटमेन्ट चाहिँ इपिं छेँ बाटो धाः चाहिँ शहरय् वया च्वने चाहिँ यक्व आर्थिक रूपं नं हानं क्यान्सर उपचार ला आर्थिक रूपं नं हानं व थिकेगु नं अलगै दु, व नं थिकेगु नं दु, मखु ला। तर व ब्यू धाःसा नं व गु ताःहाकः ट्रिटमेन्ट जुया मांबौपिन्सं चाहिँ, जिमिसं थुइ थुइ स्टोरी नं खना चाहिँ, मचा क्यान्सर जुया बौ नं मचा त्वःता, कलाः नं मचा त्वःता वंपिं नं खना। मखु ला, मचायात हस्पिटल त्वःता बिस्युं वंपिं नं खना। मखु ला, मचायात चाहिँ ट्रिटमेन्ट या चाहिँ उपिं ट्रिटमेन्ट यायेत चाहिँ मफया लाये धाइपिं मस्तय्त यंकाः चाहिँ छेँ यंकूपिं नं खना। मखु ला, यक्व चाहिँ चिज त दु चाहिँ, व चाहिँ ट्रिटमेन्ट चाहिँ इमित चाहिँ व मग्वाःगुलिं खः, मखु ला, मफुलिं खः। ओके, अयो अवस्था यानाः चाहिँ नेपालय् चाहिँ लाइगु ट्रिटमेन्ट नं झीसं चाहिँ यक्व बिरामीत चाहिँ लाके फइगु अवस्था चाहिँ जुयाच्वंगु मरु का नि। पहुँच यक्व चिजका कारण यानाः। थ्व चाहिँ झीत नेपालय् चाहिँ दक्व थाकु चिज थन का। थन हे खः झीसं चाहिँ दक्व मिले जुयाः थुइत गय् यानाः थुइत थ्व प्रब्लमत सोल्युसन हयेगु, मखु ला। नेपाल सरकारं छु याउ, समाजं छु याउ, व दक्व चिजय् चाहिँ थ्व चाहिँ मस्तय् क्यान्सरत फोकस यानाः झीसं चाहिँ स्ट्राटेजी डेभलप यानाः यात का धाल चाहिँ इमिसं ट्रिटमेन्ट कम्प्लिट जुइ, ट्रिटमेन्ट कम्प्लिट जुल इमिगु लाइफ नर्मल जुइ, नर्मल जुल इमिसं व चाहिँ फ्युचर झीगु फ्युचर खः मस्त धइपिं। मस्तय् केसय् जस्तै छौ लगे जुइ, रोग लगे जुइ धुंकी, क्यान्सर जुइ धुंकी अवस्था जुइ। नेपाल सरकारं गुलि नं यानाच्वंगु दु क्यान्सर धकाः, दीर्घकालीन रोगी धकाः छगू लाख तका व्यवस्था नं यानाच्वंगु अवस्था दु। हजुर। उलि जक नेपाल सरकार व व्यवस्था यानाः जक नेपाल सरकारयात उन्मुक्ति पाये जुइ। जस्तै, जिं धायेत्यंगु छु धाःसा नेपाल सरकारं ला रोग लगे जुइ धुंकाः 1 लाख रुपियाँ बिउ स्वयां नं रोग लगे मजुइबलय् व प्रिभेन्सन गुकथं याये फइ धइगु चिज नं ज्याझ्वःत यायेमाःगु अवस्था खः। एकदमै माःगु खः। व चाहिँ डेफिनेटली भतिचा कमी चाहिँ दु, डेफिनेटली व मखु, मखु ला। नेपाल सरकारया चाहिँ प्रायोरिटी चाहिँ सेक्टर चाहिँ आः तक भतिचा डिफरेन्ट जुयाच्वंगु जुल। न्हापा थ्व चाहिँ थ्व 16 रोगपाखे बाकी व फोकस जुयाच्वंगु जुल। म्याटर्नल एन्ड चाइल्ड हेल्थ धकाः उके फोकस जुयाच्वंगु जुल। भ्याक्सिनेसनपाखे फोकस जुयाच्वंगु जुल। तर आः चाहिँ थ्व चाहिँ 16 मखु मखु कि थ्व नन कम्युनिकेबल डिजिज धइगु चाहिँ गु क्यान्सर, डायबिटिज, हाइपरटेन्सन थ्व उकेपाखे चाहिँ आः बिस्तारं चाहिँ थ्व थुके फोकस चाहिँ वयाच्वंगु दु। थुके चाहिँ यक्व चिज चाहिँ नेपाल सरकारं यायेमाः बाकी दनि, सायद याना याइ जुइ। तर आः तक डेफिनेटली छिं धाःथें तुं थ्व प्रिभेन्सनय् चाहिँ गु ज्याझ्वः जुइमाःगु खः क्यान्सरत, व चाहिँ एकदम, एकदम, एकदम कम। झीसं थुलि जक नं याये मफुनि कि थ्व क्यान्सर धइगु रोग चाहिँ लाये फइ। छिमिसं थ्व उपचार चाहिँ नेपालय् थन थन दु धइगु चाहिँ इन्फर्मेसन नं झीसं नेपाली जनतात यक्वसित थाय् मरु, सी मरु, इमिसं मस्यू। व कारण यानाः गुलिसित क्यान्सर जुल का धाल ला, व मनूत गन वनी, गन वनी धकाः गनं मस्याः, नेपालय् क्यान्सर उपचार जुइ धइगु मस्याः, मस्याः मनूत इन्डिया, पिने वंपिं खने दु, पिने वनाच्वंपिं दु। अले इपिं पिने वनाः चाहिँ लिपा, लिपा, अन च्वंपिं डाक्टरपिन्सं, अन च्वंपिं मनूतय्सं, ए, छिमिथाय् अन हस्पिटलय् थथे थथे हस्पिटल दु का धाइबलय् चाहिँ, ए, खः ला धकाः अले लिपा लिहां वयाः हस्पिटलय् वइपिं नं दु। धाइबलय् एटलिस्ट झीसं नेपाल सरकारं चाहिँ थ्व चिजहरू, मखु ला, थ्व मेसेज जक थाय् थासय् बिल। उपचार यायेथाय् दु, उपचार नेपालय् सम्भव दु, थथे जुल ला क्यान्सर जुइ मखु, थ्व थ्व चिज याये ज्यू, थ्व चाहिँ मज्यू धइगु चाहिँ इन्फर्मेसन जक बी फःसां नं यक्व चिज त झीत सल्भ जुइ। व इन्फर्मेसन गुकथं ग्याप जुइ? नेपाल सरकारं यायेमाःगु ला थासय् दु जुल। जस्तै छिकपिनिगु थें याःगु हस्पिटल दु, नेपाल क्यान्सर हस्पिटल, विभिन्न हस्पिटल दु। वय्कःपिन्सं नं जस्तै लाये धुंकूपिनि मनूतय्त चाहिँ, ए, थःपिं क्यान्सर सर्भाइभरत थथे दु धकाः नं क्यने मफुगु अवस्था उकी नं ल्याकनेस जुइच्वंगु खः ला कि? उके चाहिँ झीगु समाजय् दकलय् तःधंगु चाहिँ जिमिसं थ्व स्ट्राटेजीत जिमिसं प्रायोरिटी यानाः जिमिसं थ्व नेपाल क्यान्सर हस्पिटल ज्याझ्वः यानाच्वनागु कारण थ्व हे खः। झी समाजय् छु दु नि, थ्व क्यान्सर धायेसाथं दु नि, थ्व चाहिँ समाजय् चाहिँ झीसं लुके यायेगु, झी चाहिँ मधायेगु चाहिँ चलन एकदमै दु का नि। अले गु बिरामीत क्यान्सर धकाः सिधत, वय्कःपिन्सं समाजय् वयाः नवाइ मखु। अले गयुपट्टि समाचार पिहां वइ, फलाना बिरामी चाहिँ क्यान्सरं मन्त। फलाना बिरामी क्यान्सरया लागि उपचारया लागि थथे इन्डिया वनाः महिनौं वर्षौं च्वनाच्वंगु दु। फलाना बिरामी थथे क्यान्सर हस्पिटलय् उपचार यानाः एकदम थाकुयाच्वंगु दु, एकदमै ध्यबा मदयेधुंकल। अयो नेगेटिभ खँ चाहिँ वइ अथवा फलाना मनूत चाहिँ नेपाःमितय् मनोभावना छु धाःसा क्यान्सर ल्वय् लात ला, आः छेँ नं मन्त, बुँ नं मन्त, मनू नं मन्त धइगु व स्टेज व चाहिँ जू। अले व प्लस व खँ नं धाइ मखु जुया। अले क्यान्सर धायेसाथं मनूत एकदम झस्के जुइ जुल। छि धाःथें नं तुं झीसं थ्व मनूत क्यान्सर लाःगु मनूतय्सं समाजय् पिहां वयाः थ्व खँ याःसा चाहिँ डेफिनेटली मनूतय्सं थ्व क्यान्सरत नर्मल अवस्थाय् काइ धइगु जिमिसं मान्यता दु जुया। जिमिसं नं थ्व यक्व चाहिँ थ्व प्रोग्रामत चाहिँ सञ्चालन यानाच्वंगु दु। झीगु हस्पिटलं चाहिँ नेपाल क्यान्सर सपोर्ट ग्रुप धइगु चाहिँ जिमिगु संस्था दु। व संस्थां चाहिँ थ्वपिं क्यान्सर लाःपिं मस्त, तःधिपिं, वइ प्यारेन्ट्सत, वइ फ्यामिलीतय्त चाहिँ मोटिभेट याना। व क्यान्सर लगे जूपिं नं मोटिभेसन जुल। मोटिभेट याना, इमिसं थुलि मोटिभेट जुयाः इमिसं ज्या यानाच्वनादीगु दु कि, इमिसं भोलन्टियर रूपय् वयाः नं हस्पिटलय् वनाः चाहिँ थुक ज्याझ्वः यानाच्वंगु दु। तर एकदम अःपुक का थ्व। अःपुक। मला। जस्तै व गुलि नं जुल, हानं शहर केन्द्रित जक जू जुल, व नं काठमाडौँ भ्याली केन्द्रित, मखु ला, व नं अझ दूरदराजय्, अझ नाप नापं सदरमुकाम तक नं, विभिन्न सदरमुकामय् तक नं थ्यंके फुगु त्यो अवस्था मदुनि। आः थ्व इन्फर्मेसन बीगु धइगु तर थौंकन्हय् ला सामाजिक सञ्जाल, विभिन्न सञ्जालया माध्यम ला दु त्यो अवस्था दु नि। एकदमै अःपु नि। मखु ला, अःपु नि। खास नि, झीसं कोभिड सिचुएसन मखना ला। कोभिड सिचुएसनय् ला छगू चिज जुल, नेपालभरि स्वात्तै फैले जू नि। मखु ला, मोबाइल नं तुं छि फोन या, उके मेसेज त वइ नि। अयो कार्यक्रम न्ह्याम्हेस्यां याये ज्यू नि। थ्व सरकारं जक यायेमाः, क्यान्सर जक हस्पिटलं जक यायेमाः, अथवा मिडियां जक यायेमाः धइगु नं मदु। यक्व चिज मनूतय्सं थःम्हं थः नं याये ज्यू नि थ्व इन्फर्मेसन। मखु ला, उके दक्व मिले जुयाः यात धकाः धाल ला थ्व सम्भव चाहिँ दु। तर डेफिनेटली नेपाल सरकार धइगु झीगु अभिभावक खः। वय्कःपिन्सं चाहिँ छु धाल धकाः धाल ला चाहिँ व चाहिँ जेन्युन जुइ, मेपिन्सं धाल ला चाहिँ बिजनेसया लागि याः थें च्वनी, मखु ला। तर नेपाल सरकारं धाल ला चाहिँ थ्व जनताया लागि याः थें च्वनी। वय्कःपिन्सं हे थ्व झीसं नेपाल सरकारया चाहिँ इन्फ्रास्ट्रक्चर धइगु चाहिँ गामय् थें वनाच्वंगु दु नि। गामय् थें वनाच्वंगु दु, सञ्जाल दु। नेटवर्क नेपालभरि दु नि। नेपालभरि दु। वय्कःपिन्त जक ट्रेन यायेगु ला खः नि झीसं। व हे मेसेज डाक्टर साहब न्यनादिनु। आः जस्तै झी कोरोना वल, एकदम महामारी जुल, छगू हिसाबं भ्याक्सिन वःगु अवस्था दु। थ्व क्यान्सर धइगु ताःई ननसी वइच्वंगु अवस्था, थ्व एकदमै मनूतय्त तहस नहस यानाच्वंगु अवस्था धइगु, थ्व विद्वानतय्सं नं थ्व भ्याक्सिन मालेगु ज्या मजुइच्वंगु अवस्था खः ला कि थ्व भ्याक्सिन हे मदइगु अवस्था खः, गथे खः? व क्यान्सर चाहिँ एकदम उलि अःपु मजू क्यान्सर रोग धइगु, मखु ला, एकदम जटिल, थुके चाहिँ यक्व चिजत चाहिँ डेफिनेटली चाहिँ व जुयाच्वंगु दु। आः तर समृद्ध मुलुकय् ला भ्याक्सिन नं दु धइगु खँ न्यने दु। मखु, छगू निगू क्यान्सरया चाहिँ भ्याक्सिन चाहिँ वये नं धुंकूगु, नेपालय् नं उपलब्ध दु, मखु ला। छगू चाहिँ थ्व पाठेघरया क्यान्सरया भ्याक्सिन व चाहिँ वये धुंकूगु दु। आः नेपालय् नं छगू हिसाबं चाहिँ इन्डाइरेक्टली वये धुंकूगु दु जूसा, आः नेपाल सरकारं थ्वयात भ्याक्सिनेसन प्रोग्रामय् नं तुं फ्री यायेगु धइगु चाहिँ सोच चाहिँ जुयाच्वंगु दु, जिमिसं व नं न्यना। कोभिडया खोप थें व नं भ्याक्सिन नं व बिल धकाः धाल ला चाहिँ समाजय् जुइगु पाठेघरया क्यान्सर चाहिँ गु महिलातय्त जुइगु क्यान्सर एकदम घटे जुइगु सम्भावना दु। अथे नं तुं थ्व लिभर क्यान्सर चाहिँ जुइगु धइगु चाहिँ छगू कारण चाहिँ हेपाटाइटिस बी चाहिँ जुइगु भाइरसं जुइगु खः। उके भाइरसया भ्याक्सिन नं उपलब्ध दु। व भ्याक्सिन चाहिँ झी ल्वय् लाये धुंकाः कि ल्वय् लगे जुइ न्ह्यः? मचाबलय् बियु। मचाबलय् बियु। अले उमित मेगु भ्याक्सिन थें तुं बियु दु। अले व बिल काल धकाः धाल ला, फुल डोज काल धकाः धाल ला, लाइफ लङ वय्कःपिन्त चाहिँ थ्व हेपाटाइटिस बी भ्याक्सिन चाहिँ इन्फेक्सन जुइ मखु। अले मजुल ला उके जुइगु क्यान्सर चाहिँ, लिभर क्यान्सर चाहिँ घटे जुइ का। अले अथे उके नं तुं मेमेगु भ्याक्सिनय् नं ज्याझ्वः चाहिँ जुयाच्वंगु दु, रिसर्च जुयाच्वंगु दु। तर यो ब्रेकथ्रु चाहिँ मदु। अले थ्व फ्लोरय् चाहिँ वंगु मदुनि, थ्व भ्याक्सिन ब्रेकथ्रु चाहिँ मदुनि। फ्लोरय् चाहिँ वंगु। मेगु थ्व निगू स्वंगू चिज चाहिँ जुइगु दु, नेपालय् नं उपलब्ध जुयाच्वंगु दु। तर मेगु चाहिँ थ्व रिसर्चलय् चाहिँ जुयाच्वंगु दु। आः दु नि, जिं न्यनादिनु चाहिँ थन क्यान्सर लगे जुल धकाः धाःपिं मनूत गुलि नं दु। थन लाक इमिसं चाहिँ छु धयाच्वंगु दु धाःसा, क्यान्सर लगे जुइ धुंकल, क्यान्सर लगे जूसियां नं उपचार चाहिँ यायेत तयार इपिं। वय्कःपिं किमो कायेत चाहिँ तयार मदुगु अवस्था दु। किमो कइबलय् चाहिँ सँ हायु, मनू गले जुयावनीगु, स्वये मजीक वनीगु धइगु कारणं नं किमो मकानाच्वंगु, किमो चाहिँ काय्केगु मखु धइगु नं व कन्सेप्ट दु नि, उकी छु धाइ ति? व अथे धाये मज्यू। नर्मल्ली आः क्यान्सरया उपचारया चाहिँ यक्व चाहिँ प्रविधि दु मला। तर मोस्ट अफ the क्यान्सरय् चाहिँ कि अपरेसन, कि अपरेसन व केमोथेरापी, कि कि अपरेसन व रेडियो व गज्याःगु स्टेज दइ कि गथे खः? जस्तै छिं धयादिल थेरापी, छिं अपरेसन, किमो, गथे स्टेज दइ कि गथे? क्यान्सर चाहिँ विभिन्न चरण दु, मखु ला। पहिलो चरण धइगु चाहिँ क्यान्सर चाहिँ झीगु अंगय् वल धकाः धाल ला, अंगय् दुने च्वनाच्वन धाःसा पहिलो चरण जुल। अय् अवस्थाय् चाहिँ प्रायः जसो अपरेसन यात धकाः धाल ला चाहिँ थ्व रोग लनीगु सम्भावना दत। अले दोस्रो चरण धइगु चाहिँ व क्यान्सर व अंग चाहिँ भतिचा पिहां वइगु अवस्था जुल, भतिचा अंग पिने पिने अवस्था पिहां वइथें वइथें च्वन धकाः धाल ला दोस्रो चरण जुल। अय् अवस्थाय् चाहिँ नं अपरेसन यात धकाः धाल ला नं लाये फु, तर अपरेसन जक मगाये फु। अय् अवस्थाय् चाहिँ थ्व रोग चाहिँ हानं अन थ्व छगू अंग वःगु क्यान्सर त अन कोशिका पिहां वयाः चाहिँ रगतं व हिनं शरीर मेथाय् वनाच्वंगु चाहिँ सम्भावना जुइ जुया। अय् अवस्थाय् चाहिँ केमोथेरापी धकाः चाहिँ बीमाली हँ, अथवा रेडियोथेरापी नं बीमाली हँ, मखु ला, रेडियो विकिरण वासः यायेमाली हँ। तर जब क्यान्सर व अंग पिहां वनाः मेगु अंग, मेथाय् वनी, व नापं अंगयात छ्वये धाल, तेस्रो चरण जुइ। अय् अवस्थाय् अपरेसन जक गाइ मखु, अपरेसन साथसाथै रेडियोथेरापी नं बीमाली हँ, केमोथेरापी नं बीमाली हँ। अले हानं व जब क्यान्सर अनं पिहां वयाः चाहिँ मेगु अंगय् चाहिँ थिल धकाः धाल ला चौथो चरण जुइ का। चौथो चरण चाहिँ प्रायः जसो चाहिँ थ्व केमोथेरापी अथवा वासः जक प्रयोग जुइ का। अले छिं धाःथें नं थ्व केमोथेरापी धइगु ट्रिटमेन्ट चाहिँ छिं धाःथें चाहिँ सः चाहिँ हाइगु चाहिँ यक्व यानाः जुइ फु, तर दक्व केमोथेरापी हे जुइ मखु। मखु ला, गुलिसितं हइ, गुलिसितं चाहिँ हइ मखु। केमोथेरापी चाहिँ प्रोटोकल अनुसार फरक फरक जुइ। प्रकृति अनुसार मनूतय् इम्युनिटी पावर अनुसार फरक जुइ। तर थौंकन्हय् यक्व मेगु एडभान्स ट्रिटमेन्ट चाहिँ जू वःगु दु, टार्गेटेड थेरापी धाःगु वःगु दु, इम्युनोथेरापी धाःगु वःगु दु। व चाहिँ केमोथेरापी चाहिँ एडभान्स टेक्नोलोजी जुल। वपिं थेरापी थें केमोथेरापी थें सःसि हइ मखु, कमजोरी नं जुइ मखु। उके चाहिँ उके व ट्रिटमेन्टय् चाहिँ प्रायः जसो मनूतय् चाहिँ उलि विकनेस नं जुइ मखु। तर व ट्रिटमेन्ट चाहिँ भतिचा आःया अवस्था चाहिँ भतिचा थिके का। फाइनेन्सियली मनूतय्त चाहिँ दक्वसियां मनूत अफोर्ड यायेत थाकु। तर गुलि गुलि टार्गेटेड थेरापी चाहिँ न्हापांनिसें एकदमै दंगु दु। व कारणं यानाः चाहिँ यक्व मनूत चाहिँ अय् वासःत नयाः चाहिँ म्वानाच्वंपिं यक्व दु का। स्पेसली थ्व फोक्सोया क्यान्सरय् न्हापा न्हापा चाहिँ फोक्सोया क्यान्सर धइपिं चाहिँ एडभान्स स्टेज, चौथो स्टेज वन धकाः धाल ला 6 महिना, 8 महिना म्वायेत थाकु का। आःयात चाहिँ अयोपिं क्यान्सरत बिरामीत नं व वासः चाहिँ प्रविधि वःगु जुयाः 5 वर्ष, 10 वर्ष म्वानाच्वंपिं नं दु का। व हे वासः नयाः। धइबलय् उ चाहिँ वासःया माध्यमं नं व लङ लास्टिङ चाहिँ जुइच्वंगु अवस्था चाहिँ दु जुल। तत्काल मखु कि भतिचा छुं एक्सटेन्ड चाहिँ याये फइगु अवस्था दु जुल। व नं झी सुगर प्रेसर रोग थें तुं दीर्घ रोगय् परिणत जुल। क्यान्सर रोग न्हापा चाहिँ क्यान्सर जूसा सी धाःसा नं, आः क्यान्सर जूसा नं, क्यान्सर जुयाः नं मनूत लाइफ चाहिँ थः म्हुतु बारे याये माःगु अवस्था दु, अन छु बारे याये माःगु चाहिँ बारे याये माल। व झीसं सुगर, ब्लड प्रेसर धइथें व नं एक्सटेन्ड यानाः ट्रिटमेन्ट बियाः लाइफ चाहिँ प्रोलङ याये चाहिँ पोसिबल दु। जस्तै आः छु छगू खँ दु धाःसा नेपालय् क्यान्सर सम्बन्धी थन चेकअप याइबलय् चाहिँ रिपोर्ट काः वनीबलय् चाहिँ 10 न्हु जुइ माःगु थासय्, 10 न्हुइ वा धकाः धइगु थासय् अन 1 महिना वनाः नं, 20 दिन वनाः नं, 30 दिन वनाः नं व रिपोर्ट पिहां मवःगु अवस्था दु धकाः धइगु नं छगू गुनासो दु पीडिततय्गु, उकी छु धयादी ले? व चाहिँ क्यान्सरया चाहिँ रिपोर्ट अनुसार फरक फरक जुइ, मखु ला। जस्तै गुलिस्यां छु धयाच्वंगु धाःसा थन आवश्यक पूर्वाधार हे मदुनि। जस्तै जिं थन 22P धाःगु व उकी व चेकअप यायेगु ल्याब तक नेपालय् मदु धकाः धयागु नं खँ। मखु, व कम्प्लिट नि क्यान्सरया लागि डायग्नोसिस लागि मनू नेपालं गन पिहां वने म्वाः, मखु ला। अब थ्व गन छिसं गन व टेस्ट याना उके डिपेन्ड जुइ का। आः थ्व पब्लिक अथवा सरकारी हस्पिटल चाहिँ इमि एकदम बिजी जुइ इमि, मखु ला। व वर्कलोड एकदम अप्वः जू जुया अन भतिचा टाइम लगे जुइ फु सम्भावना दु। व वय्कःपिनिगु प्रब्लम जुल, मखु ला। तर नर्मल अवस्थाय् चाहिँ छि चाहिँ एकदम व एक्टिभ हस्पिटलत वन धकाः धाल ला चाहिँ बायोप्सी चाहिँ उकी चाहिँ FNAC धाःगु रिपोर्ट यात धकाः धाल ला सुथय् याःसा बहनी अथवा नेक्स्ट डे रिपोर्ट पिहां वइ का। FNAC, cancer दु मदु उकिं सी दइ का। उकिं चाहिँ छगू स्टेप न्ह्यःने वना धाल ला चाहिँ बायोप्सी धाः, बायोप्सी यक्व कारण, यक्व किसिमं याःगु दु। स्मल बायोप्सी, चिचिगु ला टुक्रा यानाः लिकाःगु। व बायोप्सी रिपोर्ट चाहिँ 2 अथवा 3 दिनं ल्याः रिपोर्ट पिहां वइ का। उकिं चाहिँ झीसं क्यान्सर दु मदु धकाः सी दइ, अले उकिं अनुसार ट्रिटमेन्ट न्ह्याकेत प्रब्लम मदु का। मखु ला। तर व धुंकाः चाहिँ अले मेगु छगू स्पेसल टेस्ट याये माःगु दु का। व चाहिँ व क्यान्सर गु टाइप धकाः छुट्याये यायेत चाहिँ इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री धाःगु टेस्ट याये माः का। व टेस्ट चाहिँ गुलि गुलि टेस्ट चाहिँ उके मध्ये चाहिँ यक्व टेस्ट याःगु दु उके। गुलि टेस्ट चाहिँ नेपालय् दु, गुलि चाहिँ पिने छ्वये माः। व पिने छ्वयेगु नं थौंकन्हय् व प्रविधि चाहिँ व सर्भिस दु जुया बिरामी पिहां वने म्वाः का। त व रिपोर्ट छ्वल धकाः धाल ला व नं विदिन 5 टु 6 डेज, म्याक्सिमम 7 डेज तकले रिपोर्ट वइ का। यदि बांलाःगुपट्टि ल्याबय् छ्वल धकाः धाल ला। अले व स्वयां एडभान्स टेस्ट चाहिँ थौंकन्हय् चाहिँ याःगुपट्टि टेस्ट नं दु का। व चाहिँ टेस्ट चाहिँ उकी जिनया वंशानुगत टेस्ट याःगुपट्टि का। व वंशानुगत टेस्ट याःगु चाहिँ व नं नेपालय् चाहिँ गुलि गुलि मदु, यक्व यानाः पिने छ्वये माः, बिरामी पिहां वने म्वाः, स्याम्पल जक पिहां वनी। व रिपोर्ट नं 2 टु 3 विक्सय् चाहिँ, 3 विक्सय् चाहिँ 3 हप्ताय् वइ का, म्याक्सिमम 1 महिना का। व धइगु चाहिँ स्ट्यान्डर्ड ट्रिटमेन्ट, वर्ल्डवाइड 3 हप्ता धइगु चाहिँ एकदम एभरेज हे खः का। उकिं यो एक्सेस टाइम चाहिँ गनं लगे मजू। यदि गनं थें ताःहाकः टाइम काःगु जू खःसा, वय्कःपिन्सं चाहिँ अन, वय्कःपिन्त अन थः ट्रिटमेन्ट याःगु चाहिँ डाक्टरपिन्त रिक्वेस्ट याना। जिं लिपांगु अवस्थाय् न्यनागु चाहिँ छु धाःसा, काठमाडौँइ ट्रिटमेन्ट मरुबुति क्यान्सरयुबुति ट्रिटमेन्ट चाहिँ नेपालयुबुति विभिन्न मेबुति थासय् नं दये धुंकूगु अवस्था दु धकाः धयागु दु। काठमाडौँइ पिने वःबुति व उपकरणत चाहिँ काठमाडौँइ हये मफुगु कारण चाहिँ छु? व चाहिँ आः थ्व, जस्तै पूर्वाञ्चलय्, जस्तै विराटनगर विभिन्न थासय् अन चाहिँ क्यान्सरया लागि व उपकरण वये धुंकू, तर काठमाडौँय् मरु धकाः धाःगु कारणं चाहिँ जहाजय् गयाः चाहिँ उखे वनाः उपचार यायेमाःगु अवस्था नं ब्वलनाच्वंगु दु। व चाहिँ तर व फुक्कसियां याये फुगु सम्भावना ला मरु। मरु। व मखु, व चाहिँ बांलाःपट्टि, छगू निगू केसय् चाहिँ यो फेरि खः, मखु ला। व चाहिँ उपकरण नेपालय् न्ह्याथाय् नं वयेमाः। नेपालय् काठमाडौँ जक न्ह्याथाय् नं वयेमाल, तर जस्तै काठमाडौँ देशया राजधानीइ उपचार मरुबलय् ला मनूतय्त ला यक्व सकस जुइगु अवस्था व दु, व ला दु, तर नेपालं पिहां मवं धाःसा गाय् गात। तर छगू निगू टेक्नोलोजी पिने वंगु खःसा, व ला धइगु चाहिँ एकदम छगू अथवा निगू जक टेक्नोलोजी खः। व टेक्नोलोजी चाहिँ क्यान्सरय् चाहिँ यक्व चाहिँ जुइ मखु, मखु ला। हजार, व 200 जाःबलय् छगू निगू केसय् चाहिँ यो जुइगु टेक्नोलोजी जुल। अदरवाइज व टेक्नोलोजी प्रायः जक टेक्नोलोजी काठमाडौँ दु हे जू जुल। अयो थन मरु अन दु धइगु चाहिँ छगू निगू टेक्नोलोजी चाहिँ केसय् चाहिँ खः। आ, व नं समय अनुसार डेभलप जुया वइ। मखु ला, झीथाय् हस्पिटलय् नं व टेक्नोलोजी वयेत्यंगु दु, व मेथाय्‌पिन्सं नं हइ, नेपाल सरकारं नं हइ। व ला थ्व गाया मगाः, झीथाय् गु सर्भिस जुयाच्वंगु खः, आ, क्यान्सरयु, व गाया मगाः नि का पपुलेसन। व चाहिँ हरेक विकास क्षेत्रय् छगू छगू तःधंगु क्यान्सर हस्पिटल वये हे माः का व। धइबलय् नेपालय् राज्यं लगानी यानाच्वंगु क्यान्सरयुति व न्यूनीकरण यायेगु लागि म्हिताच्वंगु भूमिका चाहिँ अझ नं प्रभावकारी जुयाच्वंगु मरु, अझ नं झीसं अपेक्षाकृत रूपं सन्तोष जुइ थाय् अवस्था मदुनि। आ, वय्कःपिन्सं कोसिस चाहिँ याःगु दइ, तर डेफिनेटली आ व चाहिँ सायद प्रायोरिटी लिस्टय् मरुलिं जुया उलि डेफिनेटली प्रभावकारी आःतक मजूनि धायेमाल का। धइबलय् थ्व क्यान्सरयात बुकेगुति छुं, जस्तै अर्जुन दृष्टि धइ नि झी, मला, व अझ उति छुं हे मरुगुति अवस्था हे खत। व छन्हु छन्हु वइ, मखु ला, न्हाचः धइथें नि थ्व, आः थ्व साइन्सय् एकदम थुलि डेभलपमेन्ट जुयाच्वंगु दु। मखु ला, आः थौंकन्हय् चाहिँ धइगु चाहिँ थ्व प्रिसिजन मेडिसिन धाइ का। थ्व अथवा आः थौंकन्हय् थ्व मोलिकुलर अन्कोलोजी धइगु चाहिँ छगू चाहिँ टर्मिनोलोजी, छगू चाहिँ ब्रान्च चाहिँ एकदमै फास्ट संसारभरि डेभलप जुयाच्वंगु दु। थुके चाहिँ आः मनूतय्सं चाहिँ थ्व टेक्नोलोजी थ्व चाहिँ गुलि तक डेप्थय् वने धुंकल धया। थ्व क्यान्सरयु ला जुइबलय् थ्व क्यान्सरयु कोशिकाय् दुने दुहां वनाः उके दुने चाहिँ वंशाणु अध्ययन यानाः व वंशाणु जुइगु चाहिँ चिचिधंगु चाहिँ डिफेक्ट, चिचिधंगु चाहिँ डिफेक्ट चाहिँ आइडेन्टिफाई यानाः व आइडेन्टिफाई याःगु डिफेक्ट करेक्ट यायेगुपट्टि वासः वये धुंकूगु दु का। यो यक्व क्यान्सरय्। आ, व वासः यात धकाः धाल चाहिँ व डिफेक्ट ठ्याक्क हिट जुया चाहिँ नि, व नं ट्याब्लेट फर्मय्, व नला चाहिँ व क्यान्सर तक, वर्षौं तक कन्ट्रोल याये वइपट्टि स्ट्राटेजी डेभलप जुइ धुंकूगु दु का। व चाहिँ पर्सनलाइज मेडिसिन का। पर्सनलाइज मेडिसिन धइगु चाहिँ दक्वसित केमोथेरापी, दक्वसित सर्जरी, रेडियोथेरापी जुइ मखु का। आ लिपा फ्युचर धइगु छम्ह मनू नं वइ। स्पेसिफिक रूपमा एकदम छम्ह मनू नं वइ। छम्ह मनू नं वइ, वइगु हि टेस्ट जुइ। वइगु चाहिँ क्यान्सर धकाः, थ्वयागुपट्टि क्यान्सर थ्व थ्व किसिम धकाः चाहिँ ठ्याक्क रिपोर्टय् खने दइ। व छन्त थ्व वासः नये धकाः ट्याब्लेट वासः च्वना वनी। अय् जमाना वइतिनि का लिपा क्यान्सरत। व चाहिँ अब थ्व हे हिसाबं डेभलप जूसा लिपा व चाहिँ सम्भावना दु। धइबलय् झी निष्कर्षय् चाहिँ झीगुति रहनसहन, खानापिना व झीसं बारे याये फत धाःसा नं केही मात्रा चाहिँ झीसं चाहिँ क्यान्सरपाखें चाहिँ झी बचय् जुइ फइ धइगु निष्कर्षय् वंसे ज्यू। तःधंपिनि, अब तःधिकःपिन्त जुइ क्यान्सरय् चाहिँ व हे खः। झीसं छु धायेगु धया, यदि यक्व क्यान्सरलाई चाहिँ थ्व बचय् याये ज्यू, झीसं यदि रहनसहन व खानपिनय् झीसं होस याना चाहिँ नयेमाल। नयेमाल। उके माथि झीसं सुतिजन्य वस्तु नं प्रयोग मयाःगु खःसा मेगु 15-20 प्रतिशत धायेबलय् 50 प्रतिशत क्यान्सर चाहिँ झीसं समाजय् चाहिँ जुयाच्वंगु क्यान्सरत चाहिँ जुइके मबी फु का। तर व धइगु चिज धइगु झी मचांनिसें सुरु यायेमाः का। आ, 50-60 वर्षय् चाहिँ चेन्ज, झी इन्भाइरोमेन्ट व चेन्ज याना चाहिँ मगाः। झी मचांनिसें व चाहिँ ग्रोथ हे व हिसाबं यायेमाः का। इमिगु चाहिँ लाइफस्टाइल, इमिसं नयेगु तरिका, इमिसं चाहिँ फिजिकल ग्रोथ, इमिगु चाहिँ व दक्व एक्टिभिटी चाहिँ व अनुसार यात धकाः धाल ला चाहिँ समाजय् 50 प्रतिशत क्यान्सर चाहिँ घटे याये फइ का झीसं। हस् डाक्टर साहब, समय व संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छिकपिं दक्व परिवारत सुभाय्। हस्, ज्वजलपा। ज्वजलपा।